ॐ आनो भद्राः क्रतवोजन्तु विश्वतो दब्धासो अपरीतास उद्भिदः देवानो यथा सदमिद्रिधे असन्नप्रायुवो रक्षितारो दिवि दिवि देवानां भद्रासो मतिरिजूयतान् देवानागुङ्रातिरभिनो निवर्ततां देवानागुं सख्यमुपसे दिमा वयं देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे तान्भूर्भयानि वेदाहु महि वयं भगं मित्रमदितिं दक्षमस्त्रिधम् अर्जमडं वरुणगुं सोममस्विना सरस्वती नः सुभगामयस्करद तन्नो वातो मयो उवातु भेषजं तन्नो माता पृथिवी तत्पिताद्योः तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवस्तस्विना शृणुतं वृष्णयायुवम्ब तमीशानं जगतस्तस्तु गजपतिं धियं जिन्नवमवसे भूमहे वयं भूघानो जधाभ्येदशाम सद्वृधे रक्षिता पायुरदब्धः स्वस्ति।